सवाल नंबर 1 सफा 197। वमिनहुमुल्लज़ीना यु'ज़ूनन-नबिय्य व यक़ूलूना हुवा उज़ुन कुल उज़ुनु खैरिल लकुम। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वमिनहुमुल्लज़ीना यु'ज़ूनन-नबिय्य व यक़ूलूना हुवा उज़ुन कुल उज़ुनु खैरिल लकुम यु'मिनु बिल्लाहि व यु'मिनु लिल मु'मिनीना व रहमतुल लिल्लज़ीना आमनू मिनकुम वल्लज़ीना यु'ज़ूना रसूलल्लाहि लहुम अज़ाबुन अलीम। यहलिफूना बिल्लाहि लकुम लियुर्ज़ूकुम वल्लाहु व रसूलुहु अहqqu अन युर्ज़ूहु इन कानू मु'मिनीन। अलम यअलमू अन्नहु मन युहादिदिल्लाह व रसूलहु फअन्न लहु नार जहन्नम खालिदन फीहा ज़ालिकल ख़िज़्युल अज़ीम। यहज़रुल मुनाफ़िक़ूना अन तुनज़्ज़ला अलैहिम सूरतुन तुनब्बिउहुम बिमा फ़ी क़ुलूबिहिम क़ुल इस्तहज़ि'ू इन्नल्लाहा मुख़रिजुम मा तहज़रून। वलइन सअल्तहुम लयक़ूलुन्ना इन्नमा कुन्ना नख़ूज़ु व नल'ब क़ुल अबिल्लाहि व आयातिहि व रसूलिहि कुन्तुम तस्तहज़ि'ून। ला ta'तज़िरू क़द कफ़रतुम बअद ईमानिकुम इन नअफ़ु अन ताइफ़तिन मिनकुम नु'अज़्ज़िब ताइफ़तन बिअन्नहुम कानू मुजरिमीन। المنافقون والمنافقات بعضهم من بعض يأمرون بالمنكر وينهون عن المعروف ويقبضون أيديهم نسوا الله فنسيهم إن المنافقين هم الفاسقون। सफा 391। सवाल नंबर 2 वलक़द आतैना मूसल किताब मिन बअदि मा अहलकनल क़ुरूनल ऊला बसाइर लिन्नास। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। वलक़द आतैना मूसल किताब मिन बअदि मा अहलकनल क़ुरूनल ऊला बसाइर लिन्नास व हुदन व रहमतन लअल्लहुम यतज़क्करून। वमा कुन्ना
قل فأتوا بكتاب من عند الله هو أهدى منهما أتبعه إن كنتم صادقين. सबक 574 सवाल नंबर 3 बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम कुल ऊहिया इलैया अन्नहु इस्तमअ नफरुम मिनल जिन्न बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम कुल ऊहिया इलैया अन्नहु इस्तमअ नफरुम मिनल जिन्न فقالوا إنا سمعنا قرآنا عجبا يهدي إلى الرشد فآمنا به ولن نشرك بربنا أحدا وأنه تعالى جد ربنا ما اتخذ صاحبة ولا ولدا وأنه كان يقول سفيهنا على الله شططا وأنا ظننا أن لن تقول الإنس والجن على الله كذبا وأنه كان رجال من الإنس يعوذون برجال من الجن فزادوهم رهقا وأنهم ظنوا كما ظننتم أن لن يبعث الله أحدا وأنا لمسنا السماء فوجدناها ملئت حرسا شديدا وشهبا وأنا كنا نقعد منها مقاعد للسمع فمن يستمع الآن يجد له شهابا رصدا وأنا لا ندري أشر أريد بمن في الأرض أم أراد بهم ربهم رشدا وأنا منا الصالحون ومنا دون ذلك كنا طرائق قددا وأنا ظننا أن لن نعجز الله في الأرض ولن نعجزه هربا وأنا لما سمعنا الهدى آمنا به فمن يؤمن بربه فلا يخاف بخسا ولا رهقا. बस صدق